रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय। कैसन गलती कैलिए सुन हो राम जी, दिल हो तो मंगियाऊ जाय हो। ये राम जी का कैलू हो, कैसन गलती कैलिए सुन हो राम जी, दिल हो तो मंगियाऊ जाय हो। तानियों ने दुख दर्द बुझल भगवान, बहरा से आबै रहे हमरो सजनमा हो, लाल कोई लिया जे जाना हो। बहरा से आबै रहे हमरो बलमुआ हो, लाल कोई लिया पड़ना हो। महीनन भेल पियाबा के गेल हो, अब रहे घरवा रटल हो कैसन खेल हो। ए राम जी 4 महीनन भेल पियाबा के गेल हो, अब रहे घरवा कवन रटल हो तो खेल हो। दिल हो पियाबा के हमारा बिरान, बहरा से आबै रहे हमरो बलमुआ हो, लाल कोई लिया पड़ना हो। बहरा से आबै रहे हमरो सजनमा हो, लाल कोई लिया पड़ना हो। रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय। कैसन फूल छानी के लगल नजर हो, सुनय के मिलल प्रभु ऐसन खबर हो। अपन दुश्मनमा के लगल नजर हो, सुनय के मिलल राम जी ऐसन खबर हो। अभिषेक धर्मेंद्र जे छिकै परेशान, बहरा से आबै रहे सरवन जे भैया हो, लाल कोई लिया पड़ना हो। बहरा से आबै रहे पवन सजनमा हो, लाल कोई लिया पड़ना